बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बोलते कालम के साथ मैं आमिर रज़ा खान। और पाकिस्तान की एक ऐसी शख्सियत जिसका इतराफ़ जो है वज़ीर आज़म पाकिस्तान ने भी किया। वज़ीर आज़म पाकिस्तान की मेहनतों का इतराफ़ जो है वो तो डोनाल्ड ट्रंप भी कर रहे हैं। पाकिस्तान के फील्ड मार्शल आसिम मुनीर को भी वो बार बार जो है खराज तहसीन पेश करते हैं, लेकिन असम्बली फ्लोर पर खड़े होकर वज़ीर आज़म पाकिस्तान मियाँ मोहम्मद शहबाज शरीफ ने जिस शख्सियत को ईरान अमेरिका जंग के दौरान बेइंतहा मेहनत करते और इस जंग को बंद कराने में अहम किरदार अदा करते हुए बयान किया, वो किरदार है वज़ीर दाखिला पाकिस्तान सैयद मोहसिन रज़ा नकवी का। और ये किरदार उन्होंने इतनी इंतहाई मेहनत के साथ हासिल किया। हमें सुबह पता चलता था कि आप तेहरान में हैं, शाम में पता चलता था कि आप पाकिस्तान में हैं। कभी एक तरफ मुलाकातें जारी हैं, कभी दूसरी तरफ पैगाम रसानी है। तमाम काम जो था सिर्फ़ एक शख्स ने इंतहाई जिसको कहते हैं दीदा दलेली, राजदारी और बुर्दबारी के साथ सर अंजाम दिया। पूरे ख़त्े में जंग का सा माहौल था, जंग लगी पड़ी थी, जहाज़ों की आमदोरफ्त बंद थी। इसके बावजूद अगर एक जहाज़ सफ़र कर रहा था तो उसमें सैयद मोहसिन रज़ा नकवी थे, जो चाहते थे कि ईरान अमेरिका जंग बंद हो। और ये पाकिस्तान के पहले वज़ीर दाखिला हैं जिन्होंने बैनुल-अक़वामी अमूर में सरगर्मी से न सिर्फ हिस्सा लिया बल्कि इस कामयाबी का डंका जो है वो अब चार आलम में बजाया जा रहा है। इस पूरे जो इवेंट था या पूरा जो इस इवेंट था उसमें सुलह का और मुआहदे का और जंग बंदी का, उसमें आपको सैयद मोहसिन रज़ा नकवी हर वक्त नज़र आते हैं। आप पहले दिन से शुरू हो जाएं और आखिरी दिन तक जब ये ऐलान हो गया कि जुमे के रोज़ अब दस्तखत कर दिए जाएंगे, आपको सैयद मोहसिन रज़ा नकवी का किरदार पाकिस्तान के तमाम लोगों में सरकर्दा नज़र आएगा। पाकिस्तान के फील्ड मार्शल आसिम मुनीर, पाकिस्तान के वज़ीर आज़म शहबाज शरीफ, काबिल तहसीन है कि उन्होंने जो क्रेडिट है वो ड्यू क्रेडिट जो है वो सैयद मोहसिन रज़ा नकवी को दिया, जिन्होंने अपनी इंटरनेशनल रिलेशनिंग की जो सलाहियतें हैं, हम तो खैर बड़े अरसे से जानते थे इन सलाहियतों को, जो नेगोशिएट करने की सलाहियतें उनमें मौजूद हैं, वो उनका इजहार उन्होंने इस पूरे इवेंट के दौरान किया और पूरी दुनिया को बताया कि एक शख्स जो है जो कि मुख्तलिफ़ अमूर सर अंजाम दे सकता है, वो कैसे खुश असलूबी से हर काम कर सकता है। एक जानिब पाकिस्तान के ऊपर दहशतगर्दों का हमला है तो सैयद मोहसिन रज़ा नकवी नज़र आते हैं, दूसरी जानब पाकिस्तान क्रिकेट बोर्ड है तो सैयद मोहसिन रज़ा नकवी उसमें जाँफशानी के साथ काम करते नज़र आते हैं। और तीसरी जानब जंग के दिनों में जब कोई शख्स जो था वो तेहरान अमेरिका की इस जंग में जो है सुलह कराने के लिए दस्तयाब नहीं था, तो उस वक्त भी उन्होंने अपनी खदमात पेश की और इसी के नतीजे में पाकिस्तान में इस्लामाबाद टॉक्स हुई, उसके बाद तेहरान पाकिस्तान, पाकिस्तान तेहरान के वो सफ़र जो आज कामयाबी से हमकनार होते नज़र आते हैं। वज़ीर आज़म पाकिस्तान शहबाज शरीफ ने असम्बली फ्लोर पर खड़े होकर जो उनको क्रेडिट दिया है उससे हमारा सीना और भी ज़रा चौड़ा हुआ कि भाई पाकिस्तान में कोई तो ऐसा बंदा है जो इंटरनेशनल रिलेशंस में जंग के दिनों में इंटरनेशनल रिलेशन को इस कदर बेहतरीन या खुश सलूकी के साथ सर अंजाम दे सकता है। उन्होंने अपनी कायदाना सलाहियतों का भरपूर इजहार किया और उन्होंने इसका जो है तमाम तर क्रेडिट जो है वो पाकिस्तान के फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर को भी दिया। अपने ट्वीट में सैयद मोहसिन रज़ा नकवी ने कहा कि वो ना सिर्फ नेशनल बल्कि अब तो इंटरनेशनल जो है वो हीरो, नॉट जस्ट फॉर हिज कंट्री दिस टाइम बट फॉर द वर्ल्ड। नीचे उन्होंने सैयद जो है आसिम मुनीर की, फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर की तस्वीर जो है वो लगाई है। ही डिड इट अगेन, यानी वो जो सारा क्रेडिट था उन्होंने अपने जो लीडर हैं इस वक्त के फील्ड मार्शल आसिम मुनीर उनको दिया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ को और फील्ड मार्शल आसिम मुनीर को बहुत बहुत मुबारक हो कि अमन कायम करने में पाकिस्तान ने अपना अहम किरदार अदा किया। और इसके साथ साथ पाकिस्तान के वज़ीर दाखिला जो कि एक टीम मेंबर की हैसियत से उन्होंने कैप्टेंसी दिखा, मैं ये कहता हूँ टीम मेंबर की हैसियत से अपनी इनिंग्स भरपूर तरीके से खेली
ایسے ایسے چوکے اور چھکے لگائے کہ امریکہ اور ایران ایک ٹیبل پر جو پچھلے 47 سال سے نہیں آ سکے تھے، ایک ٹیبل پر بیٹھنے اور ایک معاہدے تک پہنچنے میں کامیاب ہوئے۔ یہ ایک بڑی جنگ تھی، اگر یہ جاری رہتی تو اس کی ہولناکی کا اندازہ ان تمام لوگوں کو ہے جو اس وقت مہنگائی میں پس رہے ہیں، ان تمام لوگوں کو ہے جو جانتے ہیں کہ ایران مڈل ایسٹ پر اور مڈل ایسٹ ایران پر چڑھ دورا تو کیا نتائج نکلیں گے۔ بے شمار پاکستانی جو ہیں وہ اپنی جان سے جائیں گے۔ سورہ مائدہ میں آیت نمبر 32 ہے، جس میں اللہ پاک فرماتے ہیں کہ جس نے ایک شخص کی جان بچائی گویا اس نے پوری انسانیت کی جان بچائی۔ مفہوم ہے، اس کا ترجمہ اس طرح سے ہے، اور میں یہ سمجھتا ہوں کہ یہ جنگ بند کرا کر سید محسن رضا نقوی نے بالکل ایک نہیں بہت سارے انسانوں کی جان بچائی۔ میں ہمیشہ کہتا تھا کہ آپ نے ہرمز پر ہونے والی جنگ کہیں ملحمۃ العظمیٰ یا کبریٰ تو نہیں ہے، کہیں لاشوں کے ڈھیر تو نہیں بچ جائیں گے، کہیں کوئی ایسا اسلحہ تو استعمال نہیں ہو جائے گا جو پوری انسانیت کے لیے جو ہے خطرے کا باعث بنے۔ پیٹرول کی قیمتیں کہاں آسمان پر گئیں، آج کہاں نیچے آتی نظر آتی ہیں، ان میں گراوٹ نظر آ رہی ہے، اور آنے والے دنوں میں آپ نے ہرمز اگر کھل جاتی ہے، تجارت اوپن ہو جاتی ہے، تیل کی قیمتیں مزید نیچے آئیں گی، تو صرف پاکستان ہی نہیں، دنیا کے تمام ممالک جو اس وقت اس مہنگائی سے متاثر ہیں، ان میں امریکہ بھی شامل ہے، اس میں بھی سکھ کا سانس آئے گا۔ یہ ایک ایسی جنگ بند کرانے کے مترادف ہے جو بہت جلد تیسری عالمی جنگ میں بدل سکتی تھی۔ ایک طرف مڈل ایسٹ تھا، اسرائیل کی سازشیں تھیں، امریکہ تھا، دوسری طرف ایران تھا جو اپنی جو اس کو کہتے ہیں کہ اعتماد کے ساتھ کھڑا تھا، وہ اپنے حوصلے کے ساتھ مقابلہ کر رہا تھا۔ ان دونوں کو، دونوں فریقین کو آمنے سامنے لانے میں جو کردار پاکستان کے فیلڈ مارشل سید عاصم منیر، پاکستان کے وزیر اعظم شہباز شریف اور پاکستان کے وزیر داخلہ سید محسن رضا نقوی نے ادا کیا ہے، شاید یہ صدیوں یاد رکھا جائے گا۔ یہ کوئی ایسا لمحہ نہیں ہے کہ پوری انسانیت جو تھی وہ تیسری عالمی جنگ کی طرف دیکھ رہی تھی، رشیا یوکرین کی وار جاری تھی، شمالی کوریا اور جنوبی کوریا اور جاپان کی جنگ کی باتیں کی جا رہی تھی، وینزویلا میں حالات خراب تھے۔ اس میں آپ نے ہرمز کا بند ہونا پوری دنیا کو ایک دھوئیں کی لپیٹ میں لے گیا، اور یہ مہنگائی کا دھواں جو تھا چھٹنے میں نہیں آ رہا تھا۔ ایسے میں جو ہے پاکستان کے وزیر داخلہ نے جو کام کیا ہے وہ قابل ستائش ہے، اور جس کا کریڈٹ ہو اس کو ڈیو کریڈٹ ضرور دینا چاہیے۔ سلوٹ ٹو وزیر اعظم پاکستان شہباز شریف، سلوٹ ٹو حافظ سید عاصم منیر، اور سلوٹ ٹو سید محسن رضا نقوی۔ اب تک کے لیے اتنا ہی، اللہ حافظ۔